नाज़रीन, माई भागी जो पोटो ऐं सिंध जे नाले वारे रागी बरकत फ़कीर जे नौजवान पुट जो वाधूवा मां पुरस्कार तौर लाश हथायो आहे। इतला ते पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश पंहिंजी तहवील में वठी अस्पताल मुंतक़िल करे छॾियो। उन हवाले सां तफ़सील ॿुधाइण लाइ असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे एसएस न्यूज़ जो रिपोर्टर जीएम चांडियो। जी जीएम, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, सिंध के नाले वारे रागी बरकत फ़कीर के नौजवान पुट जो हैदराबाद के वाधूआ मां पुरस्कार तो लाश हथायो आहे। माई भागी जो पोटो ऐं सुरीले आवाज़ जो मालिक बरकत फ़कीर मूजिबि पुट रात देर सां तक़रीबन 1:30 वॻे मोटरसाइकिल ते सवार थी घरां निकितो। हिन ॿुधायो तक़रीबन रात 4:30 बजे कैंट पुलिस फोन कॉल ज़रिए इतला ॾिनो त संदसि पुट जो रानीबाग वेझो वाधूआ मां लाश मिलियो आहे। कैंट पुलिस मूजिबि प्राइवेट सिक्योरिटी गार्ड इतला ॾिनो त वाधूआ रोड ते मोटरसाइकिल बीठल आहे ऐं वाधूआ अंदर माण्हू बि पियल आहे। पुलिस ॿुधायो त इतला ते वाक़े वारे अंदर पहुची मोटरसाइकिल पंहिंजी तहवील में वठी वाधूआ मां बाडी कढाए अस्पताल मुंतक़िल कई, जिते डॉक्टर नौजवान के फौत थियण जी तस्दीक कई। नौजवान के कपड़न में हथायल कार्ड ज़रिए संदसि सुञाणप 20 वरियनि जे महर अली पुट बरकत अली फ़कीर तौर थी। बरकत फ़कीर सिंध जो नाले वारो रागी ऐं माई भागी जो पोटो आहे। ही असल तालुके जिडे ज़िले मीरपुर खां जा रहवासी आहिनि, जेको हाल हैदराबाद जे सिंधी म्यूज़ियम कॉलोनी में रिहाइश पज़ीर आहे। बरकत फ़कीर जो चवणु आहे त असीं फ़कीर माण्हू आहियूं, असांजी कंहिंसां का बि दुश्मनी न आहे। पुलिस जो चवणु आहे त वाक़े बाबति जांच करियूं पिया। असल हक़ीक़तूं पोस्टमार्टम रिपोर्ट अचण बैदि ई साम्हूं ईंदियूं। जी।